ये आगे मटर, आलू और ये खट्टा पानी। हाँ संगवारी हो, कल जो है मैं राजनांदगांव गे रहेंव ना, तो राजनांदगांव से तो ठीक ठाक आ गया हूँ, लेकिन डोंगरगांव जैसे ही आया हूँ, पानी गिरना एकदम स्टार्ट। इतना पानी गिरिस, इतना पानी गिरिस, मैं 2 घंटा तक डोंगरगांव में रुके रहेंव। ओकर बाद रात में गिरतेच रिहिस पानी ना, तो अब कति जाले रुकतेंव मैं, तो मैं केहेंव घर निकलता हूँ ऐसे करके। तो रात की 8:30-9 बजे करीब ना पूरा भीगत भीगत एकदम पहुँचे हूँ घर तक मैं। ये देखो मोर पूरा कपड़ा ना गीला गीला टंगा है, ये पूरा कपड़ा गीला। मैं कल एकदम पूरा भीग गे रहेंव कल रात में। ये देखो मोर कपड़ा मन टंगा है, वो जी मोजा माड़े, मोर जूता वगैरह सब भीग गे पूरा। सामान लाय गे रहेंव तहू मन भीग गे पूरा। थैला में पकड़े रहेंव सामान ला, झिल्ली कोई सुविधा नहीं रहिस हे ढके बर। ये देखो मोर जूता भी रखा है करे, जूता भी पूरा भीग गे। तो अभी का है जो ना धूप निकले नहीं है, धूप निकलही ना तब का है जूता वगैरह सुखाए बर डालहूँ छत में। और जो है मोबाइल में अभी जो है चार्जिंग के भी कमी है, का है लाइन गोल हो गए। अब लाइन गोल पता नहीं कतिक जान आही, कतिक जान नहीं आही लाइन आथे। काहे कर रात में हवा वगैरह भी चले, कोई जगह हो सकथे खंभा वगैरह कुछ हो गए हो या पेड़ वगैरह गिर गए, झाड़ वगैरह, तो लाइन कतिक आही पता नहीं। और तो अभी का है वीडियो एडिटिंग नहीं होय, एडिटिंग होही तब मैं डालहूँ। का है मोबाइल में चार्जिंग के थोड़ा कमी है। तो संगवारी हो, एक बार फिर जो है मैं अपन भेल वाले भैया के पास पहुंच गया हूँ डोंगरगांव में। मोला अभी जाना है राजनांदगांव और थोड़ा सा घर के सामान लाना है, वो मतलब बोर मशीन वगैरह के सब सामान खरीद के लाना है राजनांदगांव से। देखो आज भेल नहीं खाता, लेकिन आज चाट बनवाहूँ मैं भैया के पास। मैं डोंगरगांव मतलब मोर परमानेंट दुकान है खाए के। तो देखो संगवारी, हमर जो है चाट बनना रेडी हो गया, तवा चाट। अभी डले टमाटर, टमाटर के जो है अच्छा से भुनाई करत भैया। का नाम है भैया आपके? हाँ, अच्छा। और ये चले गए समोसा, ये आगे मटर, आलू और ये खट्टा पानी। अब डल गे नमक और ये भैया डालत हे अभी मसाला, गरम मसाला, चाट मसाला, ये सब डालत हे अभी। अब एकर बाद जो है अच्छा से भुनाई करही समोसा, वो जो मटर वगैरह डाले हे मसाला वगैरह, तेकर अच्छा से भुनाई करही भैया, बढ़िया सेकही। आप मन देख सकते हो बहुत ही स्वादिष्ट जो है चाट भेल बनाथे भाई हा। गुपचुप पानी भी ठीक रथे एकर। आप पहले रंग देखो, चाट बनाथे एकर रंग देखो, रंगत बहुत बेहतरीन है। त संगवारी हो, हमर चाट जो है लगभग बन के अब रेडी हो गए हे, मोला हिचकी आत हे। अब देखो मीठा पानी, दही, ये सब डाल जाथे। और ये डाल के अभी प्याज, सेव और ये जो है पापड़ी। अब हमर चाट बन के रेडी हो गए हे, एकदम टकाटक पूरा। चलो ठीक, धन्यवाद। और संगवारी हो, कैमरा ला मैं जो है अपन मोबाइल अपन एक हाथ में पकड़े हूँ और मैं ही गाड़ी चलात हूँ ना, तो थोड़ा सा वीडियो हिलत होही, ओकर लिए मैं माफी चाहत हूँ। अभी मैं जो है पेट्रोल पंप में रुके हूँ, मोला पानी पीना है, बहुत जम के प्यास लगे हे। तो चलो संगवारी हो, प्यास लगत हे, तेला बुझा लेथन अब। मस्त ठंडा ठंडा पानी है, तो पानी पी लेथन अभी। तो अभी पेट्रोल पंप से निकल गए मैं पानी पी के, और जो है अभी जे जगह मोला जाना है, यहाँ से लगभग अभी 5 किलोमीटर अउ पड़ही। राजनांदगांव तो इसी स्टार्ट हो गए, राजनांदगांव सिटी के अंदर हमन घुसत हन अभी। त तो संगवारी हो, अभी जो है मोला जहाँ पहुँचना रहिस राजनांदगांव में, जो दुकान में सामान खरीदना है, वो दुकान में जो है मैं पहुँच गया हूँ। जो है ना जस्ट यूनाइटेड हॉस्पिटल, देखो मोर पीछे जो है ना यूनाइटेड हॉस्पिटल है, ओकर पीछे में, अपोजिट में, पीछे में नहीं, सामने में, आमने सामने, पीछे नहीं। तो मैं अभी दुकान के अंदर चलता हूँ। 840 रुपये के आसपास जाएगा। 840, मतलब हैवी है वो, जैसे ये भी है L&T का, वो वैसे वो भी है। इसमें कम आएगा। चलो ठीक, दिखा, दिखा, निकालो ना। 16 वाला निकाल भाई, 16 एम्पियर लिखे ना। तो संगवारी हो, हमर खेत डाहन के बोरवेल बर मोला जो है ऑटो स्विच और सर्किट और ये सब सामान मन ला खरीदना है अभी। तो अभी दुकान में वो देखो, मैं अभी थोड़ा सा देखत हूँ। और जे कंपनी के मैं ह लुहूँ करके आए रहेंव हमर गाँव से, वो कंपनी के सामान अभी यहाँ उपलब्ध नहीं है। ये अभी जो खरीदत हूँ मैं, वो ओकर से अच्छा है बोलत है भैया जी ह। तो हमें अभी वो जो है यही वाले खरीद के ले जाहूँ। अउ संगवारी हो, ये हरे मोर भांचा, लालू भांचा, लालू। देखो, अभी तेल वगैरह लगात हे, एकदम तैयार होत हे, वीडियो बनाहूँ केहेंव ना, यूट्यूब में डालहूँ केहेंव, पूरा एकदम देखो तेल पाउडर वगैरह लगा के बढ़िया से तैयार होत हे। क्रीम पाउडर सब लगा ले। मोर वीडियो यूट्यूब पे करके। त संगवारी हो, अभी जो है राजनांदगांव के जे मोर सामान खरीदना रहिसे, वो सामान खरीदे के काम ह पूरा हो गए हे। अउ अभी मैं आ गया हूँ हमर बहिनी घर, चिखली में आए मोर बहिनी, मोर ले बड़े वाले जो दीदी हवे तेहा, तो अभी मैं वहीं बैठे हूँ ओकर घर में। अउ देखो ये सब भांची भांचा मन हेवे। ये हाय गाइस। चलो बोलो, का बोलना है बोलो। मोर मामा के चैनल ला सब्सक्राइब करना करके बोलो। मोर मामा के चैनल सब्सक्राइब करना। लाइक। बात ला नहीं समझे। कैसे फुग्गी? बहुत मस्ती करते। गिजिर गिजिर हंसता सब। ये दोनों मिल गए। खूब हंस। दोनों जने कैसे हो? एकदम मस्त हो। ए नोनी का नाम है तेकर, मैं नहीं जानूं। निधि। निधि, हाँ। ये आरती नहीं आए। आरती का लाली। ए देख, नोनी खान में ये बने दुल्हन। अरे, हमर का साहिल के हाथ में घलक बना है वो। तो मैं मोर बहिनी घर डाहन ले अभी जो है निकल गए हूँ घर वापिस जाए बर। अउ अभी है वो मैं ह रोज कॉर्नर, जो कि माना मंदिर के पास पड़थे, माना मंदिर चौक के पास जो है रोज कॉर्नर है, बेकरी वाला दुकान हरे, पूरे मन खुद बनाथे सामान ला, हर आइटम ला। तो अभी जो है मोला लइका मन बर कुछ खजानी वगैरह या ऐसे कुछ केक, चूरा केक वगैरह, ब्रेड वगैरह कुछ खरीदना है, तो मैं देख लेता हूँ पहले का खरीदना है, का पसंद है मोला ते, वो हिसाब से जो है मैं खरीद के अपन घर में ले जाहूँ लइका मन बर। बहुत ही अच्छा दुकान है, बहुत ही स्वादिष्ट वाले जो है हर सामान बनथे ये दुकान में। थोड़ा सा महंगा लगथे लेकिन बढ़िया है। रोज कॉर्नर बेकरी, आप मन देख सकते हो, बहुत बड़े दुकान है यहाँ हमर राजनांदगांव में। तो संगवारी हो, ये हरे माना मंदिर चौक, आप मन देख सकते हो, ये माना मंदिर चौक हरे। सामने जो है माना मंदिर के होटल है, एकरे नाम से जो है माना मंदिर चौक रखे गए है, ये चौक के नाम ला। ये होटल जो है बहुत ही पुराना होटल हरे, बहुत पुराना। तो अभी संगवारी हो, मैं घर वापसी होत रहे हूँ, तो मोला ओवरब्रिज के नीचे में अपन मेन रोड के जस्ट बगल में सोडा पानी वाले भैया दिखे हे। अब काबर हमर गाँव डाहन सोडा पानी मिले नहीं, बहुत समय समय बाद में पिए मिलथे। तो अभी राजनांदगांव आए हन, तो जो है सोडा पानी पी लेथन मैं, और थोड़ा से पेट भी ठीक लगी। बारिश वगैरह मत हो जाए मोर घर जात ले, येला मैं सोचत हूँ, काबर कि रोज शाम के भी जो है पानी गिरत हे। सोडा पानी पीथन, अब सोडा पानी कैसे बनाथे मोला नहीं मालूम, मैं पहली बार पियत हूँ भाई के पास से। अब देख सकते हो अभी बर्फ ला जो है छीलत हे, ये बर्फ ला जो है डालही अभी। अभी जो है मैं सोडा पानी पी डले हूँ। अब मैं ह घर के लिए निकलत हूँ अभी। और सामने अभी हमन ला पड़ी दिग्विजय स्टेडियम, वहाँ के भी वीडियो बना के थोड़ा सा दिखात हूँ मैं आप मन ला। ये हरे हमर राजनांदगांव के दिग्विजय स्टेडियम।